देखाएगी रानी हमर नयका ड्राइवर तो या करके लगैले है। हम घरे खोजते खोजते थक गेली। माल महाराज के मिर्जा खेले होली। जल्दी से ड्राइवरी के खोलो तो खोलो, समेटो इसको। ये हैं सतीश बाबू, खेती गृहस्थी करके जीवन चलाते हैं और अपने भाई से बहुत प्रेम छोड़िए थोड़ा भी नहीं करते। फित्ता से लपाई तो फित्ता से तेरे से। हां फित्ता से लपाई तो फित्ता से लपाई तो फित्ता से फित्ता से फित्ता से फित्ता से फित्ता से और हम देख ले फित्ता से लपाई तो। जिस रास्ते से इनका भाई आ जाए वो उस रास्ते के बिल्ली से काटे जाने की दुआ करते हैं। एक बार इनके भाई ने गलती से इनकी धोती पहन ली थी। उस दिन लाठी लेकर इन्होंने उसे पूरे गांव में दौड़ाया। वो अलग बात है, धोती फिर भी नहीं मिला क्योंकि इनके भाई नीतीश बाबू इनसे भी एक कदम आगे के चंट हैं। गाय कल हमारे खेत में चरी थलाओ, आधा दूध हमारे घर पहुंच जाना चाहिए, ना तो खुट्टा कबाड़ के फेंक दबाओ। जैसे कहते हैं मालिक से पूछ ले, पहुंचा दो दूध आपने। ठीक है। सतीश बाबू ने डिलीवरी खोल ली तो नीतीश बाबू ने गाय के घास चरने का जुर्माना मांग लिया। लेकिन इनके झगड़े पुराने हो चुके थे, चूंकि इनकी उम्र भी हो चली थी। इस झगड़े की परंपरा को इनके वारिसों ने आगे बढ़ाया। सतीश सिंह के 4 लड़के, सबसे बड़ा लड़का विश्वा, एक नंबर का आलसी और नवाब का औलाद। झुकाई कुछ रे काने उंगली पुटकाओ। दूसरा युगल, रोमियो और रांझा का अवतार, गांव का लव गुरु। तोहनी जाना है भोरे भोरे ना कोलगेट से मुंह धोवल कर सब, समझ लें। और थोड़ा सा कोलगेट और नींबू निचोड़ के मिला करके और चेहरवा पे लगो, बढ़िया सुंदर दिख में तबे लड़की पटतो तोहनी से। बढ़िया कपड़ा पहन कर कल से, समझ लें। धन खेती बुझ ले थन सब के डिलीवरी लगाई लूँ पट गए, चल जाओ। तीसरा केशव, जानवरों से बतियाने की अद्भुत शक्ति का मालिक। वो अलग बात है, जानवरों से गाली अधिक सुनता है। आए बुलेट बियाह कर माँ, तोरा लगी फर्स्ट क्लास कुतिया देख ले दिल्ली में, समझनी करे लो तो बताइए। अरे जो नहीं यार दिमाग काल खराब कर रहा है, एक तो भूखले रख ले ऊपर से सावन चल रहा है। साला तोरे मुँह मुँह छुपा के नहीं रहो, सावन खाली तोरे चल रहे रे। आए सावन हमनी के चल रहे आए। अरे भूखाओ नहीं तो धर लो हम। धर ले तू हमरा, तू तू धर्मी हमरा पहचानी तू हमरा। आए साला हमारा इसी दिमाग खराब चल रहा आजकल, समझना नहीं। चौथा एक नंबर का चौथू मधुकर, इतना सीधा कि गधा भी शर्मा जाए। लगे है किसे लोइयो खराबे बना दे के है। ऐसे मुसीबतों से परेशान सतीश सिंह को सुकून बस यही देख के मिलता था कि उसके भाई के लड़के और बड़े नालायक थे। नीतीश बाबू के 4 लड़के, बड़ा लड़का विनय मल्टीपल पर्सनैलिटी डिसऑर्डर का मारा, कभी कभी वो अपने बाप का ही बाप बन जाता है। ए, बाप के नहीं जीना है, चलो उठ यहाँ से, मारो तो सीधा भीतर जिन। हाँ अरे कहल बाबू, जाही जाही बाबू, गलती हो गई। दूसरा विपुल, दिखावे में इतना रमा कि गाड़ी किसी की भी हो उसके सामने फोटो खींच के तुरंत फेसबुक पे अपलोड कर देता है। नमस्कार, प्रणाम, जय श्री राम, राम राम। मैं निरंजन विपुल और मेरी नई बाइक के साथ। हटो ऐसे, नया बाइक देखा नहीं किया कैसे फोटो खिंचाना। तीसरा पिंटू, जो सारे गांव का टीवी पहले खुद बिगाड़ के आता है फिर पैसे लेके बनाता है। पिंटू चा तरफ देख लियो टीवी बिगाड़ते। देख बेटा कोई से बोलियो और ना जरा, ठीक ना, 50 रुपया हम ले लिए। और चौथा बिहारी, झूठ ऐसे बोले कि अपने बाप को बाप मानने से खड़े खड़े इनकार कर दे, जिस कारण एक बार नीतीश बाबू को लोगों ने किडनैपर समझकर कूट दिया था। अरे बेटा स्कूल छोड़ के कहाँ रे? बचाओ बचाओ बचाओ। अरे ये किडनैपर हमको किडनैप करके ले जा रहा है। किडनैपर हम हैं? हां किडनैपर है, किडनैपर है, किडनैपर है। रुक तू आओ घर बा, तोरा सब बुधिया हरा दूं, तोरा सब बुधिया हरा दूं। और इन्हीं की नोकझोंक से भरी है ये कहानियां। आइए देखते हैं कि आज होने क्या वाला है। ओए हो तोहनी कबाड़िया काहे पीटे लगाए हो? मतलब आज़ादी से हगुन लेते हैं। अरे आज़ादी से याद लो कि 15 अगस्त के आज़ादी के अमृत महोत्सव मनित हो। तू गलती सुन ले भैया, अमृत महोत्सव ना हो रहा है, अमृति महोत्सव हो रहा है। झंडा फहरा करके सबके अमृति बाटल जीतो। अरे वो सब छोड़, आपके 15 अगस्त के ना सबसे ऊंचा तिरंगा हमानिया के रहता हूँ। अरे वो तो है ये है, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। अरे कहे का मतलब ये होली ना कि अपन गांव में झंडा का सबसे ऊंचा बांस हमनिया के रहता है। हाँ भैया, चचा के लेकबन जर्जर के भूसा हो जाता हूँ। तोहनी जरई मेरे आए, तोहनी जरना बन देखा कैसे तोहनी सब झंडा फहरावे। ए भैया, भैया उठा ले। ए भैया, ए भैया उठा ले। कौन यार? अरे अभी होले है कहाँ, अभी तो करे पड़ते तब होता है। कौची करे पड़ते हो? बांस काटे पड़ते बांस। अब क्या मर गेली यार? फिर बाल छेदावे पड़ते। अरे मरले है कोई ना, झंडा फहरावे ले चाहिए बांस। अरे तो रामनवमी पार न होगले हो। अरे बाप रे बाप, खाली रामनवमी लगी झंडा हुआ है। अरे तिरंगा झंडा फहरावे ले है आजादी के लिए। अरे तो सरकार ने फहराइते हो लाल किला पर, तू हमरा गला उठा देले भाई। अरे भैया तो मंतरिये के खाली आजादी मिलले है कि हमनियों के मिलले है, तो हमनियों के फर्ज बने ने कि तिरंगा फहराइए। हां, तोर फर्ज खाली पानी लावे के, जो जाके 2 लोटा पानी लगा। पानी तो नीतीश के लड़कन पिलावे के प्लान बनेले हो। वाह, तो बहुत अच्छा बात है कि लड़कन के बुद्धि सुधार ली चाचा के बेटा के, बोलिए ओनिए पानी पिला देते। अरे कहावत ले भैया, कहावत। उ सब गांव के सबसे ऊंचा झंडा फहरावे के प्लान कर ले है जरा। अरे वो सब कोल्हू के बैल है। झंडा सबसे ऊंचा फहरेथिन, सबसे ऊंचा झंडा भैया फहरेथिन और प्रभात फेरी भी देथिन। हम ना तो वो प्रभात फेरी के तो भोरे भोरे उठते है जो सुते। हां, भारत माता की जय, महात्मा गांधी, भारत माता की जय, महात्मा गांधी, भारत माता की जय, महात्मा गांधी। देले बेटा, देले प्रभात फेरी, गांव में नाम तो हमनी के होता। सुनना, हम बसड़िया जाके सबसे लंबा वाला बांस काट के लावा तो बिहरिया कर दिए झंडा लावेला। झंडा कहीं ले लू है? हाँ हाँ, तू बांस काट, इसे पूजा का रास्ता काट। नींद पूरा ना होलू का भैया? पहले सूत लेते हल तद तल प्रभात फेरी। नींद तो ना पूरा होलो, लेकिन तोर दिन जरूर पूरा हो गलो है। धर धर बंदे मातरम, अरे रुक जा भैया, ये सब हमनी के प्रभात फेरी हाईजैक करे के चक्कर में लगल हो। रुका रुका, नहीं समझला, करलन कर प्रभात फेरी हाईजैक। हां करे नहीं प्रभात फेरी हाईजैक, हमनी ओनी के झंडो तोलन हाईजैक कर लेबै। अच्छा, ओनी सब के सबक सिखावे पड़तो। चला भैया, वो प्लान बताइयो हम। चल चला चल। हाँ, ई वाला बात सही हो। ए, ये हमर हो तो दोसर देख। तो दोसर देख ले, ई वाला तोरा से काटर पार ना लगतो। हमें पूरा बसेड़िया काट से गलिए है। हाँ ना? हाँ ठीक हो तो काट आओ का चल चला दूसर बस वाली देखे। हाँ हाँ चल निकल जो, टाइम अच्छा हो। चचा के भी लड़का नहीं है, एकदम बुढ़बा के रहिए गले, चिलोही लेके लेल बाँस काटे। आगे कौची करना है युगल? करना हमनी के ना है, करना खाली एहनी के है। तो चुपचाप झंडा फरैया, भाषण दिया, चल चलिया। आधा काम हम कर दिलिए हैं, अब आधा काम इस सब के सजैला के बाद। मधुकर जी भैया, सुनो ना, पुलवा के जैसे जैसे कहबू ना वैसे वैसे जाके खाली ओकरा कहिए कान में, ठीक ना? ओकरा अलावा एक शब्द ना बोलिए। ठीक हो गया। सुन ना, समझ गेला ना? हमरा ई बौराहवा पे भरोसा नहीं हो, हम भी जीवो साथे। ए भैया, एकरा कहियो हमरा पे भरोसे न होवा हो। जान दे, एक से भले दो। दो जल्दी। जाने भैया, स्कूलिया दने एगो लाल गाड़ी आयल हो जरा में झंडा बैलून लगल हो और ढेर मनी आदमी आके पूरा एकदम लाइव होके पूरा सेल्फी ले ले हो। चल में का तू भैया सच बोले थे ना भैया तो हम झूठ काला बोलबो भैया, हमरो ले ले चलना भैया, हम सेल्फी खिंचैती हो। अरे हमने के पास मोबाइल नहीं है जे कंगलवा के मोबाइल से सेल्फी लेबे हम। चल हमरा साथ, हम तोरा खिंचवा देबो। चल चल आओ। खोज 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 खोज, उधर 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 देख, उधर देख, उधर देख, उधर देख। अरे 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 भाई रुक रुक रुक, फूल भी हो दुगो। आराम आराम। ला तू यहाँ फूल तोड़ रहा है और पिकिया के टीवी खराब हो गलो जो तोरा खोजते हो। जो ना बे झूठ काला के बोल रही है। ला झूठ कहला बोलबी, हमरा झूठ बोल के का मिलते? तोरा 4 गो रुपया मिल जितो। आ पिंकिया के सुना है कि बड़ी पसंद करे हूँ तो दीदारो हो जितो। ना यकीन हो रहा तो बोला फोन कर दे। आए लगा तो जरा फोन। रुका भी लगा भाई। हेलो। हाँ हाँ पिंकी, टीवी बन गया? नहीं बना है, पिंटू जी को भेजिए ना। सुबह में झंडा तोलन देखना है, उसके बाद कर्मा देखना है, उसके बाद तिरंगा देखना है और शाम में गदर भी देने वाला है। भेजिए ना आप। हाँ जा रहा तू, जा रहा तू। हाँ माने पड़तो, लेकिन तोरा इतना लंबा बांस अकेले ही काट के ले ली, एकदम वीर पुरुष ही तू। अरे तू मान चाहे नहीं मान, हमरा घंटा फर्क ना पड़ा। और तू सब झंडा कले फरे मा की तैयारी वारी नहीं लौका हो? लौकताऊ, चलते ही काम धीरे धीरे सब लौकताऊ। अरे तोहनी के लौके देबो हम, इतना लंबा झंडा है हमर की ओकर आगे दब जीतो तोहनी सबके। वैसे मंगरू सुनलू है कि विनय तोर पकिया यार हो? हाँ तो की कहना है? ना हमरा का दिक्कत रहता, सुने में लेके ओकर ठेवना फूट गई है बेचारा, बड़ी एकदम करहते है, समझ नहीं। अब हम ना जेबे ओकरा से मिले तो कोई फर्क ना पड़ते, लेकिन तू ना जमे तो बड़ी दिक्कत पड़ते, समझ नहीं। चल तू तैयारी कर, हम चला। विनय, ए विनय, चलो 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 जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, फटाफट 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 फटाफट, झंडा सी झंडा सी झंडा सी फटाफट झंडा सी। लगो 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 लगो, जल्दी जल्दी, एने लगो एने लगो। सभी को प्रणाम, जय श्री राम, राम राम। मैं निरंजन विपुल। अभी एक स्कूल पे लाल कलर की गाड़ी जो दिखती बिल्कुल फरारी की तरह है और वो कतौल का विषय बना हुआ है। भाई साहब यहाँ पे लाल कलर की गाड़ी है। सवेरे सवेरे महुआ मार के ले रहे, तोरा यहाँ पर गाड़ी दिख रहा है बन बैठ के भाग यहाँ से। मधुकर सुने आपका टीवी खराब है? नहीं तो मेरा टीवी तो एकदम धकाधक चल रहा है। लेकिन पिंकी तो कह रही थी कि टीवी खराब हो गया, उसको कर्मा देखना था। पिंकी दी तो 4 दिन पहले ही नानी घर चल गई। नानी घर गई है? अरे साला। अरे साला के बिना तो हम ही किए, फिर हम केकरा खोजल जा रहा हन। अरे यार आज तो झंडा फहरावे खाले, फिर हम कन्ने हट। फुलवा बढ़िया से बढ़िया से बढ़िया से सरिया सब सब सब। हां हां बोलो रे, सिल्क जल्दी बांध नहीं यार। हां हो गलो भैया, रुक जाओ एने घटा। ए विनय भैया, विपुल भैया जल्दी आवा, जल्दी आवा, पिंटू भैया बस बस लूट ले को, जल्दी आवा, जल्दी आवा। ए मत कर, ए बस छोड़ो, बस छोड़ो, बस छोड़ो। कैसे छोड़ियो बिहारी भैया, मारता थी यार। ए बे ए बे आप छोड़ो, बस छोड़ो, ए ये सब छोड़िए आप। हां कौजी के छोड़ दिए तू ही झंडा फहरे में, हमने ना फहरे। ए दूसरा के झंडा फहरा बात है। अरे दूसरा के कर, पाकिस्तान के झंडा है, हट जा यहाँ से। भैया ए तू तो बड़ा भाई है, तू समझाओ नहीं सबके। और प्लान बना ही ना नीचा दिखावे के, सब पूछ के प्लान बने लिया। तोर चक्कर में हमरा प्रभात फेरी दे पड़ी, भोर भोर उठ के नींद खराब होले। सब गलत बात हो, चल हट। अब आवा जल्दी आवा, जल्दी आवा, भर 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 जमटी भर, जल्दी भर, मट्टी भर, जल्दी भर, जल्दी भर, जल्दी भर, हां जल्दी भर। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे आहे तब जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय। भैया जी ले भैया। अरे भाग रे भाई।